एड़ा रो पापो काट्योड़ो चोखो। क्योंकि जो माँ बाप ने धोखो दे सके, वो कणी आपां ने कणी चिकम चबा सके। जो अपणे माँ बाप जन्म दियो जका ने धोखो दे सके, वो आपां ने कणी होतोड़ा रे माथा में फटीड़ा मेला सके। इस वास्ते मैं तो जहाँ भी जाता हूँ, एक चीज बोलता हूँ कि भगवान किरा ते खोटी करे, भगवान किरा ते खोटी करे। आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे, माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे। घणा दिराया खिलौणा, घणा दिराया बांकिया, माँ बाप आपां ने छाती रे चेप दोरा घणा राखिया, पेट माथे गुड़ाता, छाती माथे लुटाता, छोटा छोटा कवा देर दोरा घणा गिटाता। मिनख वे तो माँ बाप री कदर करणी भूलजो मती। अरे मायता री ठोड़ एक दिन आपां ने जाणो है, अरे बूढ़िया रो पद एक दिन आपां ने पाणो है। ए बूढ़ा बुजुर्ग दादाजी बैठा, 60, 65, 70 साल की आंकी उम्र है, एंको ट्रांसफर वे, अर आपां रो प्रमोशन वे। ए धके जाई 90 में, आपां पड़ां 45, 50 में। एरी तो सेवा होगी, क्यों ए चोखा करिया तो एरी सेवा होगी। आपां केड़ा करिया, चिंटिया मिंटिया पिंटिया, घर में लागोड़ो ग्रेनाइट, जालोर को भाटो, मकराणा को ओ मार्बल, अरे माथा करियोड़ी पालिश, ए छोटकिया कुरकुरा। संस्कार तो आने दिया कोनी, संस्कार दिया मोबाइल आला, ए पकड़ पकड़ आपां ने छेड़ी। क्यों ग्रेनाइट रो आंगणो चीकणो, हैं? D for daddy, एक में डैडी बारे, दूजोड़ा में डैडी मांय। हाँ, डैडी गोइंग टू बाड़ा में, मम्मी गोइंग टू बाड़ा में, यही होना है। इसलिए थोड़ा संस्कार बचाएं, संस्कारों को ऐसा अच्छा पढ़ाओ, अच्छा लिखाओ। मैं नहीं कहूँ इंग्लिश मत पढ़ाओ, खूब पढ़ाओ, खूब लिखाओ, बहुत अच्छी जॉब लगाओ, लेकिन संस्कार मत गमाओ। संस्कार जिन घर में जीवता है, उन घर में भगवान आज भी हाजिर है। भगवान आज भी हमारी सहाय करने तैयार है। बाकी तो देखो, आए दिन घटना, थोड़ा दिन पहले बीकानेर में वो घटना हुई थी, बीरू पहली भीलवाड़ा में घटना हुई। ये माइक में क्यों बोला? बोला ई वास्ते कि अपनो आज सनातन धर्म बहुत ज्यादा घाटा में है, बहुत ज्यादा घाटा में। आपां जातिवाद में बांट दिया सबां ने। ना करें जातिवाद, एकता एक हो जाए। यदि जातिवाद में बंट गए तो आने वाला 10 साल के बाद में अपना टाबरां रो हक पण फिर ही कुंकू पतरिया लियोड़ा लोगां के। बोले, बारात में जा रहे हैं, थाराली बारात? बोले, म्हारे तो बारात अबे कांच में ही देखो। आ देवता हर जाति में बांट दिया आपां। क्यों? कारण कांई? मिंदर बणायो जणे, मिंदर को ठेको दियो जणे ठेकेदार की जात कोनी पूछी, भाटो ले आयो जणे भाटाळा री जात कोनी पूछी, फिटिंग करी फिटिंग आळा री जात कोनी पूछी, चूनो कुण काढ़्यो, सीमेंट कुण हलाई, जात कोनी पूछी, पत्थर कठूं आया, जात कोनी पूछी, छीणा पटिया कठूं आया, जात कोनी पूछी, बजरी आळा री जात कोनी पूछी, लिपाई पोताई पुट्टी कुण करी, पीओपी कुण करी, जात कोनी पूछी, लाइट फिटिंग आळो कुण करी, जात कोनी पूछी, कोनी पूछी ना। मूर्ति कुण बणाई, जात कोनी पूछी, खाली ताळो लगायो पछे आप जात बणा दी देवता की। गलत। बी मिंदर में देवता रेवे ही कोनी। यदि आपने मंदिर को जातिवाद में बांट दिया है तो हरगिज देवता उस मंदिर में नहीं रहेंगे। खाली वा मूर्ति रही, बाकी देवता नहीं रेवेला। थोड़ा विचार कर ले, थोड़ा सा विचार करें। ये चीज माइक में इसलिए बोल रहा हूँ, एकता नहीं अपने अंदर। आज अपने कन आळस है तो, अब आ तो बहुत ज्यादा प्रेम देख लो, 3 बजी ना आप इतना बैठा, बहुत बड़ी खुशी हो रही है। इतना ही लोग मिंदर में कोनी। आज एक भी एड़ो गांव नहीं है जठे झालर बाजे। कोई मिंदर में झालर बाजती हो तो हाथ खड़ो कर दो कि म्हारा गांव में झालर बाजे। करो हाथ खड़ो। झालर बाजे? गारंटी ले लो, लाख री शर्त लगा ली, यदि झालर बाजती हो तो मैं 2 लाख देने को तैयार हूँ। यदि आप यहाँ बैठे हो लगभग 500 जना, कोई रे गांव में झालर बाजती हो तो आप आ जाओ मंच पर, मैं लाख देने को तैयार हूँ। हैं? मैं कहूँ है ही कोनी, मैं बोल रहा हूँ, नहीं है झालर। हैं? ठा ई कोनी झालर वे कांई। अबे तो लोग कहे गेल से भी झालर है। मिनख ने कहे झालर है, वाह झालर है। ये लारलां ने ठा ई कोनी झालर, ओटी झालर, ठा ई कोनी। सर्च करो, मोबाइल में भी झालर नहीं बतावे। है ही कोनी झालर। पहली बाजती हाथों। और गांव में कोई मौत भी हो जाती ना, तो जब तक दाह संस्कार नहीं पड़तो, जिते झालर कोनी बाजती। पूछो बूढ़िया ने, आ बात आछी है। दाग पड़िया पछे झालर बाजती, चाहे दिन की 2 ही बजे। अबे झालरां बाजे मशीन आली, दो नगाड़ा, दो झालर, दो टंकोरा, छह आइटम घाल्योड़ा मशीन में। एक खटको चालू करे, छह हाथ ही बोले, तगड़क तगड़क, देवता खुचावे हो, कई तो तक है। ये महादेव जी मिंदर बैठा बैठा गैल सभा होगा है, what is management from your worship, क्या है? ओ कई मामलो है? पुजारी जी तो खुद आलसी होगा, खटको चालू करियो, हाथ अटक अगरबत्ती हाथ में लियोड़ी, कर दियो मिंदर ने धुआं धोर। लारे बाजे काई? नगाड़ा, झालर, टंकोरा भेळा ही बाजे मशीन में। खटको करियो चालू, 6:15 बजिया पूजा चल रही है, 6:30 बजे लाइट गई परी। कांई गई परी? लाइट। खटको रेगो चालू, पुजारी जी खटको बंद करणो भूलगा। मिंदर ठोक्यो ताळो, पुजारी जी घरे। लाइट आई रात री 3 बजे, वा ट्यूबवेल आळी, थ्री फेस आळी, जकी जीरा में पणत आळी लाइट आवे जकी। 3 बजे लाइट आई ने मिंदर आळी, वा खटको चालू हो, अन लाइट जुड़ी मिंदर में ने क्या है झालरां 3 बजे। देवता खुद कहे, झालर थूं है के मने बणावे है? ये हालत है। थोड़ो विचार करो। इसलिए ये बूढ़िया री बातां मैं क्यों मत मत कहूँ, मने कठे अड़ावे। मैं चाहूँ तो चार भजन आवे जेड़ा गा, टाइम पास कर ल्यो, लेकिन नहीं, हम नहीं कहेंगे तो कौन कहेगा? हाँ, थोड़ी एकता रखें, मजबूती रखें, प्रेम रखें, भाई भाई जैसा प्रेम निभाएं। और एकता ही थाने देखणी है कि मैं तो एकता राखणी, राखणी तो जाणां कोनी, पण देखणी है म्हाने एकता वे केड़ी। यदि आपको एकता देखनी है तो एक काम कर लेना, शुक्रवार के दिन 2 बजे 1 घंटे के लिए मस्जिद के सामने जाके बैठ जाना, 2 घंटे के लिए, 2 बजे उन भाइयों में एकता देखना आप। 5 वर्ष का बच्चा भी टोपी और 95 साल का आदमी भी, उनके धर्म में क्या है? सरदार भाइयों को देखो, हर माथे पे पगड़ी, अठे तो साफो पहराओ तो 3 मिनट तो बींद बणे तो साफो कोनी राखे, बींद बणे ना बींद, घर मूं निकळन बारे गाड़ी में बेवे साफो माथा माथे रेवे, गाड़ी में बेवे तो साफो डिग्गी में, और बींद उघाड़ो माथो ही बैठो गाड़ी में, बठे गयो बरात रे डेरे में, नाश्तो करियो, साफो नीचो, पाछो परणीजण गयो, फेरा खाया पर साफो नीचो, पाछो शाम रा हीकां देवे ना, पाछो बींदणी ने गाड़ी में आने साफो डिग्गी में। वो साफो के फेरा थूं खावे के म्हारा उधेड़े? साफो खुद गेलो ऊगो। साफो के करे कांई है, 6 घंटा विया रांध नहीं गयो ऊंचो नीचो। साहब, ईरो बोझ लागे आपां ने ईरो, जिने सुप्रीम कोर्ट हेलमेट रो दर्जो दियो, हेलमेट रो, ईरो ही आपां ने बोझ लागे। आ साफो माथे माथे वे ना, केड़ी माई बाई बाजार में निकळी, एकर तो बीने शटर खांचणो पड़ी। साफा री कदर है के काका जी आवे, आ ठा कोनी बीरो है, पण साफा ने कहे काको जी आवे, इतनी बड़ी वैल्यू है। पण गयो टाइम, कठे साफा, रेडीमेड साफा आवे। हाँ, समय चली गई, थोड़ा विचार करो साहब। ये चीजां क्यों कहो? किने अड़ावे? चाय इनको आगे बैठा जकां ने चाय पिलाईजो ना। हाँ, ये ज्ञान गोटे कर रिया है आज। 2 साल में लॉकडाउन लाग्यो ना, परिवार कोनी चाल्यो आपां। 800, 900, 900, 1000, 1000 गौ माता ने पालणी। मैं खुद गौशाला चलाता हूँ। 650 गौ माता, सीकर जिला, लक्ष्मणगढ़ तहसील, रोरूबड़ी गांव में, और 73 गौशाला का आजीवन मेंबर हूँ। मने ध्यान गौ माता रो दर्द कितो है। साहब, घर में दो टाइम को साग नी वे ना, ये घराधणी ने पूछो कि शाम रा बच्चा ने जिमावेलो काई। 800 गौ माता और गोडाउन में चारो नी वे, जण माने चलावणिया ने पूछो कि शाम रा गौ माता ने जवाब काई देऊंला। 800 गौ माता ने चारो नी वे, बिन टाइम काई हालत हुवे। मैं तो धन्यवाद दूं गुरुजी ने कि आप हे भगवान होते हुए इतनी गौ माता रो संचालन कर रिया हो। लाख रंग है आपने और लाख रंग है आपने जन्म दियो जो आपरा माता पिता ने। बहुत बहुत धन्यवाद। क्योंकि सती नार सूरा जणे, बड़भागण जणे दाता, लक्ष्मी तो संत जणे है सगळा में सारा। आपरी मातेश्वरी को धन्यवाद है कि आप साधु के भेष में होके भी गौ माता का पालन पोषण करते हो। हम जीवन भर आपके साथ हैं। जब हमें याद करोगे गौ माता के लिए, आप किसी वक्त इस बच्चे को याद कर लेना, प्राण देने के लिए भी तैयार हूँ और जरूरत पड़ी तो कठे लेवणे ही तैयार हूँ। हाँ। हाँ। पी ले, हाँ, पी ले, हाँ। चाय तो पीणी है, मीराबाई तो जहर ही तो पियो। अई टाइम ही 2:30 बजे पियो। 3 मिनट कम पड़े, मैं क्यों 25 पियो। ए जी हारे मारा मनड़ा बदल गा दीदड़ा, बदल गा दीदड़ा, बदल गा दीदड़ा, बदल गा। ए जी पेली जेड़ी बात नहीं। थोड़ा विचार करना, दो शब्द इस भजन में, और दोनों शब्द बहुत गहरे हैं। कोई विचार कर लेगा इन शब्दों पर कि भजन लिखने वाला महाराज ने आ चीज क्यों लिखनी पड़ी, जो अपने परिवार से अलग रहता है। आज पिताजी बोले ने बेटो केवे, पिताजी, थाने के ध्यान है? थे हेठा बेवो। देखो, आज नेट माथे आ चीज आई है, थाने ठा ई कोनी, आ हाची है। नेट माथे जको जन्म दियो जका ने केवे बैठ जाओ, यार विश्वास करे, नेट माथे आई जके ने। साहब पिताजी है, माँ है, इनसे बड़ा कोई तीर्थ धरती पर नहीं है। काशी जाओ, मथुरा जाओ, तीर्थ जाओ हजार, अरे जब तक घर में माता पिता की सेवा नहीं है, तेरा सब तीर्थ है। एक घटना देखी होगी आपने, 1 मई 2022 को, 1 मई 2022 को दैनिक भास्कर के छठे पेज पर एक न्यूज आई थी और वो राजस्थान की न्यूज है। निम्बेड़ा गांव, चित्तौड़गढ़ तहसील, निम्बेड़ा गांव, चित्तौड़गढ़ तहसील। एक पिता के दो पुत्र हैं। एक पुत्र जयपुर में बहुत बड़ा डॉक्टर है और दूसरा पुत्र उदयपुर में बहुत बड़ा वकील है। और दोनों पुत्रों का बाप जयपुर के रेलवे स्टेशन पर भीख मांग रहा है। ये राजस्थान है साहब। क्यों पढ़ाया बाने, क्यों लिखाया बाने? बहुत बड़ो फर्स्ट ग्रेड डॉक्टर, बहुत बड़ो वकील, जका रो बाप कटोरो लियोड़ो हाथ में रेलवे स्टेशन पर भीख मांगता हुआ मिला। दो टाइम की रोटी नी मिली बीने। अर बड़ा बुजुर्ग गुणीजन लोग मिल्या और बी डोकरे ने उठार वृद्धाश्रम में छोड़ के आया। देख लो साहब, लोग तो नारियल नारियल कत्ता चाढ़ दिया भेरू जी रे, मारे एक तूतड़ो हो जावे तो मारो राशन कार्ड में नाम चलतो रहे। हेठ दो तूतड़ा विया जका रो बाप भीख मांगे। बोई बाप भेरू जी रे बोलवा बोली वेला, बोई बाप भेरू जी रे बाकला चाढ़िया वेला, बोई बाप भेरू जी रे तेल चाढ़ियो वेला। जका रे राते आंख्या रा दो जलमिया, जका रो बाप कटोरो लियोड़ो, कुछ दे दे। विचार करो आप, सबसे बड़ा घर में महादेव है, वो है पिताश्री। सबसे बड़ी घर में जगदम्बा है, तो वो है माँ। और महादेव और जगदम्बा री जिण घर में सेवा है, उस आदमी को जीवन में किसी देवता के सामने सर झुकाने की जरूरत नहीं है। यदि घर में माँ बाप है और वो भी खुश है, तो सबसे बड़े आप भाग्यशाली हैं। आपके पास प्रॉपर्टी नहीं है, कोई दिक्कत नहीं। मेरी नज़र में यदि आपके घर में माता पिता है, आप सेवा करते हो, तो आप दुनिया के सबसे बड़े करोड़पति नहीं, खरबपति नहीं, अरबपति नहीं, दुनिया के सबसे बड़े पूंजीपति हो मेरी नज़र में। और यदि आपके पास लाखों री गाड़ी वेला, ऑडी मेंटेन करता वोला, मर्सिडीज में घूमता वोला, आपके कने करोड़ों रो बंगलो वेला, मेन हाईवे माथे 250 बीघा जमीन वेला, आपरे कने लाखों रुपया री प्रॉपर्टी वेला, लेकिन आपरा माँ बाप खुश नहीं है, तो ओम डिगरना की नज़र में वो सबसे बड़ा दिवालिया है, सबसे बड़ा टोटाइला वो उसकी नज़र में। जिंदगी में ऐसे आदमी के नंबर सेव मत करना। D for delete and B for block in your mobile contact number. और तो अब काई करां था? हाँ, मैं तो अठे रखी नहीं है। गौ माता के लियाओ, दाता लियाओ, ऊपर लियाओ थे। बस थे गायां रे पूळा लाबो करो। ए ऊबा जगह ने दो दो पर्चियां फाड़ दो, 21-21 हजार री। कहणो नी माने, चालान फाड़ दो, 6 फिरता नरेगा में जॉब कार्ड लियोड़ा। जो कहणा नी मानता, मारे 21 हजार को चालान फाड़ दो, नीचे पिताजी रो नाम लिख दो, मकान नंबर लिख दो, गली नंबर लिख दो, मैं जाणूं रे जाणे। सुबह जार ऊब जाऊं, दूध आळो ऊबे जाऊं। हाँ, केवूं राते थारो ओ भमाशा कार्ड मान्यो कोनी, चालान फड़ार बैठो है। हाँ। अब यदि कोई कहणा नहीं मानेगा, उसके 21 हजार का चालान है गौदान में। सही है? हाथ खड़ा करो देखा। एक ही हाथ खड़ो नी करे, ध्यान है, 21 हजार में तानसेना कितनी आवे? 6 महीना बछीड़ पाड़ा, लोगां री भींतां बारां। गायां ने कुण देवे जी? गौशाला में, हाँ, हाँ, बाबूजी, गायां ने काई चाहिए? गायां ने तो लोग घणा ही देवे, लोग घणा ही देवे हो। आप कितना दिया हुआ कोनी, लोग घणा ही देवे। क्यों वीडियो देखे कटी 5 करोड़, कटी 6 करोड़ ओम जी उगावे रात रा, कटी 14-14 करोड़ उगे रात रा, लोग गायां देवे को। अरे तो लोग देवे तो बांकी गायां ने देवे, थारे घरे डंडकी ऊबी कुण दे? तो आज रो जागण गौ माता रे नाम रो जागण है, तो आपां ने बढ़ चढ़ के गौ माता रे नाम रो दान देणो है। बढ़ चढ़ के आपां ने दान देणो आज। हियो खोलर दान देणो, काई फर्क नी पड़ेलो। भला ओळी लो। ठीक। आपां ने जीव खोल दान देणो है, कोई फर्क नी पड़े, कोई आपणो खजानो खाली कोनी वे आज रो दान देणो। यदि आपने लाग जावे कि मैं 11 हजार की ओळी भी दे दी, यार मारे कोई सेल टैक्स या जीएसटी टैक्स वाला छापो टेक दियो, तो सजनो बीरी गारंटी मारी है। दान देने से न तो कभी धन घटता है, न खजानो खाली हुआ है। चिड़ी चोंच भर ले गई, नदी न घटियो नीर, धर्म किया धन ना घटे, कह गए साहेब संत कबीर। बस दान देते रहें यार, दान देने से आदमी रो परिवार पवित्र, आदमी रो मन पवित्र, मन ने हमजाओ पहली तो, बैठा जका रो मन पवित्र है कि नहीं है? और मन कई जणा रो गोता खावे। बैठो तो शरीर तो अठे, बॉडी प्रेजेंट है, लेकिन माइंड कठे गनारस पी रियो, थोड़ा आइस कम डालना। तो आपणो मन पवित्र, आदमी रो मन माने तब आदमी जागण में आया करे। आपणे बैठा जका रो सब रो मन कियो करे। कामधेनु सेना जोधपुर की पूरी टीम अपने बीच में पधारी है, तालियों से स्वागत आपका। प्रदेश प्रभारी नरसिंह भाई गहलोत, प्रदेश अध्यक्ष अशोक जी राणेजा, हनुमान जी देवासी, कमलेश जी पालड़ी मांगलियान, वाह भाई, पूरी टीम पधार गई कामधेनु सेना, धन्य हो गया आज। हिंगोला वाली हाजिरी भराई दी भाई। माफी चाहते हैं, किलोमीटर घणा नहीं पहुंच पाया, लेकिन गुरुदेव रे चरणां में बैठ माफी चाहवां। तो आपां रो मन मान्यो ने आपां घर छोड़ दियो, चालो रे आज जागण सुणां। नींद तो पूरी जिंदगी भर लेवां, सजनो लाखां रा बिछावणा छोड़ दिया आपां जागण कारण है। लाखां री गाड़ी बारे खड़ी करी अंधारा में जागण कारण है। 1 मिनट ठहरो। आदमी रो मन कियो करियो तब आपां जागण में भी आया तो मन कियो करियो कि नांदड़ी जागण में घणा सालों अठे हाजिरी लागी है, लगभग 5-6 वर्ष हो गया। हाँ, 6 साल हो गया। तो मन माने, क्योंकि मन दोरो घणो, मन बिना मोरी को ऊंट। इरे मोरी घालणी पड़े, घणा गोडा टिकाणा पड़े, जणा ओ जो जो करता तक है, तुम्बा खेड़ो डेंडाड़ कर पर जार जागण बेवे। कई जणा रो मन, क्योंकि जको नांदड़ी में रहे, जको विचार करे, एक मकान बॉम्बे मोटर चौराहे माथे बणाऊं, लोग आवे जको मने मने देखे। यार जको जोधपुर में रहने वालो विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ो करे, मन केवे हो, आदमी नी केवे, मन केवे। जोधपुर वाला रो मन केवे जयपुर में मकान बणाऊं तो केड़ो करे, जयपुर वालो मन में सोचे कि दिल्ली में बंगलो बणाऊं तो केड़ो करे, दिल्ली वालो मन में सोचे कि एक मद्रास में बंगलो बणाऊं तो केड़ो करे, मद्रास वालो मन में सोचे कि एक कलकत्ता में ममता बनर्जी नाम बंगलो ठोकूं तो केड़ो करे, कलकत्ता वालो मन में सोचे एक बंगलो अमेरिका में बणाऊं तो केड़ो करे, अमेरिका वालो मन में सोचे एक मकान चांद माथे बणाई लूं तो केड़ो करे, यार चांद वालो मन में सोचे कि अब बेरा में पड़ जाऊं तो केड़ो करे। ओ मन नी माने साहब, ओ बिना मोरी को ऊंट है, बस हेरी दिखी ने बिगाड़ करियो। इसलिए मने हमजाया। आपरे बीच में मेघराज जी डायरी लेर घूम रिया है, क्यों घूम रिया है? गौ माता रे वास्ते। तो आपने मारो हाथ जोड़ के निवेदन है, राशि हाथे ल्याया नहीं ल्याया, काल परसों दे देना, कोई दिक्कत नहीं, लेकिन इस डायरी में अपना नाम जरूर लिखवाना, आपके पिताजी का नाम लिखवाना, ताकि मंच पर आपके नाम की घोषणा होगी। और भाई बिलीव, छह देशों में आपका नाम लाइव जाएगा। आप कभी भी यूट्यूब उठा के देख लेना, 11 बज के 34 मिनट पर आपके नाम का उच्चारण मिलेगा आपको। तो इस डायरी में अपना नाम अवश्य लिखवाना। राशि भले आप 5000 देवो, 10,000 देवो, 11 देवो, 21 देवो, लाख देवो, 2 लाख देवो, 5 लाख, कोई फर्क नहीं पड़े। कई मन में सोचे 151 ही घणा, गौशाला में इतना ही हाले, गौशाला में हैंग हाले, ओडी गाड़ी भी हाले, मर्सिडीज भी हाले, कोई देवण वालो चाहिए। गौशाला में सब चीज चाहिए साहब, खाली चारों गौशालो नी हाले। हर चीज, छाया भी चाहिए गौ माता रे वास्ते, पानी भी चाहिए गौ माता रे वास्ते, चारो भी चाहिए, मेडिसिन भी चाहिए, बठे आदमी राखे बारी तनखा भी लागे, बठे भी बिजली रो बिल आवे। गौशालो चलाणो बहुत दोरो है, हर जगह चलावे जगह 5 मिनट काले बैठ देख लीजो। कोई आपरे एरिया में गौशालो चलाता हुए, बारे कने 5 मिनट जार पूछ लेना कि आपकी गौशाला का क्या हालचाल है। आंख्या में खूंदरा आंसू आवेला, खूंदरा, क्योंकि बाने 3 साल विया चलावता ने, ठा पड़गी लॉकडाउन में। साहब, घर कोनी चालियो, गौशालो चलाणो कितो दोरो है। चार सदस्य रो घर वे, लॉकडाउन में छींका आयगी, राबोड़ियों बढ़िया रांध रांधन। हरी सब्जी कोनी मिले 2 साल में तो कोरोना, बासिंगी बारे फेंको। अब ध्यान करो, 3 साल में गौशालो कितो दोरो, कई में 2800 गायां, कई में 1700 गायां, कई में 150, कई में 200, कई में 500। एक अभी भी बाड़मेर में हम जागण दियो, जठे गौ माता है 2800, 2800 गौ माता। और गौशाला कुण चलावे? एक संत। 2800 गौ माता रा अकेला संत गौशालो चलावे। पहले तो ताली बजाओ उन संतों के सम्मान में। कितनी हिम्मत है बारी, 2800 गौ माता ने अकेला पाले। अर कर्जो कितो चढ़ गयो? 1 करोड़ 41 लाख रो। एसडीएम आ गया, तहसीलदार आ गया, ताला देवण वास्ते गौशाला रे काई करां, आ जावे, बे राज रा नौकर है। माने हमचार विया के गौशाला माथे 1.5 करोड़ को कर्जो। गुरुदेव संपर्क करियो, गुरुदेव घबराने की जरूरत नहीं है, यदि शरीर में सांसा रही तो आज थारी गौशाला रे तालो कोनी लागण द्यूं, तालो लागे तो मेरे घर के लागे, थारी गौशाला के कोनी लागे। जार बाड़मेर उन गांव में जागण दियो, सब भक्तां ने हाथ जोड़िया और 4-4.5 घंटा को सत्संग रो कार्यक्रम हो, मात्र 4.5 घंटा को, और 4.5 घंटा में ताला खुल गया। गौदान की राशि आई 2 करोड़ 65 लाख रुपए, सिर्फ 4.5 घंटों में। दातार घणा ही बैठा धरती माथे देवणिया, पण करां काई, कोई देवे जेड़े कने हिलोड़ो ठोके, कठे देवे रे 500, 250 ही घणा, 500 काले ठेका माथे काम आई। बे खोड़ीला मराई दे, गायां रे आडी दे दे, क्योंकि पापी पुण्य न कर सके, करे न करबा देत। कबीर अड़वो खेत रो खुद घिटे न दूजा ने घिटण। खुद कोनी खावे, पड़ोसी हिलोळो ठोके, चार पूड़ी रा पइया दे दिया रे गौशाला। शर्म नी आई रे थने, किता दोरा कमाया, छीणा उतारी जणे रिपिया बच्या। सज्जनों, मेरा आपसे हाथ जोड़ के निवेदन है, संत दयाराम जी महाराज के नाम भी दयाराम जी है, घट में भी दया है, और संत कृपाराम जी महाराज तो खुद गौशाला चलाते हैं, राजाराम जी महाराज खुद गौशाला चलाते हैं। तो आपरे सामी तो मैं कहूँ कांई, लेकिन दयाराम जी महाराज रे बारे में आ चीज कहूंगी, नाम भी दयाराम जी और घट में भी वाक्य में दया है। दया है जणा आज पराई धरती माथे झोली फैलार गौ माता रे वास्ते एक साधु मांग रिया है, माँ के लिए, अपनी माँ के लिए मांग रहे हैं, गौ माता के लिए मांग रहे हैं साहब। और मैं भी गौ माता का सेवक हूँ और गौ माता के लिए मांग रहा हूँ। गुरुदेव से मेरा निवेदन है, आप घबराएं नहीं, जो भी आपके पास गौ माता उसका आप संचालन करें। धरती माता की, बोलो श्री भारत मात की जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा मेन गेट से हट जाए, बार बार ओळबो आ रियो है, थोड़ी जगह रखें, किसी को आने दें अंदर। आप दरवाजा बन के मत खड़े रहो प्लीज, आपसे हाथ जोड़ के निवेदन। थोड़ी मेन गेट की जगह छोड़ देना आप, बाकी आप मंच को छोड़ के कहीं भी आके बैठ सकते हो आप। वाह भाई वाह, धन्यवाद। थोड़ा काटो, थोड़ी जगह रखो, तार उघाड़ा है। भाई साहब, इसकी कोई जवाबदारी नहीं हमारी। मैं जागण की गारंटी ले सकां, करंट की गारंटी मेरी भी कोनी। वो आवे ना मोटू जितो जनरेटर में आवे जितो महीने लागे, बीच में कोई रोक टोक नहीं, कोई रिश्वत नहीं, कोई जीएसटी नहीं लागे, आवे ज्यूं हट दी चीपे 33 केवी। अर चीपे जणे खाली ऊभो ऊभो नाचे, मैं देखां डाव करे। माथा में चोटी ऊंची वेड़ी, थोड़ी देर में धोळो फट। हाँ, इसमें कोई मिलावट नहीं है। धरती पर दो चीजां एड़ी है जिनमें आप मिलावट नहीं कर सको, एक तो अग्नि और एक करंट, आवे जेड़ो चीपे। हाँ, बाकी सब में भ्रष्टाचार है, दो में भ्रष्टाचार कोनी है। कोठा ऊं आयो और हल्ट देती रो चिपियो। हाँ, इसलिए तार उघाड़ा है, प्लीज आपने हाथ जोड़ निवेदन है। ये कार्यक्रम आपका खुद का है, किसी का व्यक्तिगत नहीं है। आप बहुत बुद्धिजीवी हो, आपरो सबरो राशन कार्ड में चौथे नंबर माथे नाम है, तो मैं नी चाहूँ कि नाम आठवां माथे आवे, थोड़ा लारे रखो, थोड़ा लारे सरको, प्लीज थोड़ो कहणो मानो। देश का भावी नागरिक हो, थाने भी 4-4 साल पाछी नौकरी करने वास्ते जाणो है। हाँ, थारो सिलेक्शन आर्मी में भाई, यार 13 लाख रुपया थाने मिली पाछा रिटायरमेंट में हो जाणो, थोड़ा लारे रखो। हाँ, यार मने नी लागे कि 13 लाख थे मारी जेब में घालो, कोई हामळ भरे के? हाँ, ये बीच में जगह खाली रखो बस। धन्यवाद आपको और आपके मोबाइल को बहुत बहुत साधुवाद। बहुत बड़ा सौभाग्य आज आपणा सैयां मारी धिन घड़ी धिन भाग, सोने रो सूरज, सोने रो सूरज उग्यो कि ना उग्यो? महापुरुष अपने बीच में है तो अब कांई बात रो घाटो, जकी चीज मांगणी जकी मांगो, क्योंकि संत शरण में जाने के बाद कोई भी वस्तु मांगां, कोई भी चीज मांगां तो आपां ने बा मिले। ये वेणो चाहिए आपणो बर्तन हाबतो, बस बर्तन हाबतो वे, कोई चीज रो घाटो नहीं। बर्तन भी फूटोड़ो वे तो पछे घी घालो और चाहे भले खाटी छाछ घालो। आदमी री भावना, आदमी री लगन पवित्र वेणी। आपां घरों चलार आया, एक ही मन में आस्था, एक जागरण में जावां। अठे बैठा पछे मन में यूं तितर बितर नी वेणो, आडा दिया कि नी दिया, ताळो दियो कि नी दियो, फ्रिज रो खटको बंद करियो कि नी करियो, गैस की टंकी रो प्लग चालू है कि बंद है कि, मन में हजार टेंशन बाहर निकालो, सब सांवरिया रे भरोसे छोड़ दो। बस आज मारी लाज सांवरियो राखे। भाव पवित्र होणो चाहिए। यार भाव है जिरे घर में भक्ति है, यार भाव नहीं है तो चाहे जागरण में जाओ, यार चाहे काशी जाओ, चाहे केदारनाथ जाओ, घट में भाव नहीं है तो गोता। दुनिया रा तीर्थ कर लो, लेकिन भाव नहीं है तो तीर्थ बेकार है। आज अपणा भाव पवित्र है, चाहे जागरण घरे बैठा ही सुणो, लेकिन भाव सूं सुणो। जागरण आप भले भींत माथे बैर सुणो, लेकिन भाव सूं सुणो। दरी माथे बैर जागरण सुणनो तो भी भाव सूं सुणनो। भाई साहब प्लीज, हेलो भाई साहब, हेलो बाबू, एक मिनट मेरी बात सुनो। गुरुदेव मंच पर है, थोड़ी मर्यादा का ध्यान रखें, थोड़ी मर्यादा देखो। बार बार नी केवां आपने, मने भी अच्छो कोनी लागे, कैमरा में घड़ी घड़ी केवां ने, लोग घरे हुता जका मन में होची कोई मिनखां ने केवे, कठे हेलो करे। मैं नी चाहवां बार बार थाने कोई चीज केवां। यार घणी बोलण की उतावळ है, जण मारे कने आ जाओ, माइक हाव हाबतो पड़्यो, मैं ले लूं बिना तार आळो। हाँ, घणी बोलण की उबेड़ वे जणो तार आळो थाने गळे में घाल दूं और बस कालिंदा रे ज्यूं लियां फिरो। सी रोड, डी रोड, डीपी चौराया पाछा डिगाड़ी ते थारे कोई नी छेड़े। धके जाओ शमशान आवेला शाहनगर आळा। उठूं पाछा घिर जी 10 दुकानों धके यू टर्न। हाँ। ए जी देखो नी कलजुग परछाई, अरे मुंडे नी बोले माँ जाया भाई। ए जी बेटो बाप ने आंख बतावे। सरवण जेड़ी औलाद नहीं, सरवण सी औलाद नहीं। अरे मारा मनड़ा बदलगा दिनड़ा। ए जी वा पेलाली बात नहीं रे जी, ए जी। संत तुळाराम जी के गया साची, इण कलजुग री पोथी बाची। तुम गर्व करो मती काया काची, भाई घमंड करो मती काया काची। और सिर पर हाथ मेरे गऊ माता रो, सिर पर हाथ मेरे माता पिता को, सिर पर हाथ मेरे गुरुदेव को, दुश्मन की औकात नहीं, दुश्मन की औकात नहीं। अरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा, वा पेलाली बात नहीं रे जी। सब बातां भूल जाओ, जितनी रात रा गाई जकी हैंग भूल जाणो, मत याद राखजो। एक बात याद राख लीजो, मेरा फलोदी में आणा सफल हो जाएगा। एक बात याद रख लेना, सब भूल जाना, दरी पर झटक के घर चले जाना, लेकिन एक बात साथ में रखना हमेशा। यदि अच्छी लगे तो ताली बजाना सुनने के बाद। हरी बात को तुम भूलो भले, हरी बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना। उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूल। हरी बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना। माँ बाप को मत भूलना। क्योंकि सज्जनों, माता पिता वो मूर्ति है, कितो जतन कर्यो वेला। कल सुबह जाके 1 मिनट के लिए माता पिता के पास बैठना और उनको बोलना, प्रभु, मैं रात एक एड़ी चीज सुणन आयो हूँ। माँ के पास जाके बैठना, जिसने हमें दुनिया दिखाई है, उस माँ के पास जाके बोलना, माँ, मैं रात एक एड़ी चीज सुणी हूँ, आ बात हाची है कांई? आ बात अपनी माँ से पूछना, क्योंकि आप बहुत बड़े भाग्यशाली हो कि आपके घर में माँ है, लेकिन मैं बहुत बड़ा दुर्भाग्यशाली हूँ कि मैंने जन्म से कभी माँ नहीं देखी है। जब से समझ में आया कि माँ क्या होती है, ओम डिगरना ने आज से ठीक 22 साल पहले गौ माता को अपना सब कुछ मान लिया कि मेरी जिंदगी गौ माता है, बस अब है तो गौ माता है, जिएंगे तो गौ माता के लिए। तो अपने माँ से पूछना एक बार, क्योंकि माँ तो माँ है। ओ ममता के मंदिर की हे माँ सबसे प्यारी मूरत। ममता के मंदिर की हे माँ सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आता है जब देखूं माँ की सूरत। जब जब जन्मों में आए, तेरा ही आंचल पाए। जब जब जन्मों में आए, तेरा ही आंचल पाए। बंधन तो प्रेम का बंधन है, जन्मों का संगम है। माता पिता गुरुदेव की। माता के मंदिर की है माँ सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आता है जब देखो माँ की सूरत। जब जब जन्मों में आए, तेरा ही आंचल पाए। जब जब जन्मों में आए, तेरा ही आंचल पाए। बंधन तो प्रेम का बंधन है, जन्मों का संगम है। बोलो श्री माता पिता गुरुदेव की। प्रेम से बोलो माता पिता गुरुदेव की।